ना रहे उहे खून हमरो में बा, पद रहे ना रहे हमरे विरोध नहीं कैले, पूर्व में भी बहुत लोग के विरोध कैले बानी। चितलाल प्रसाद जी भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता रहल बड़े, मंडल अध्यक्ष रहल बड़े, जिला के पदाधिकारी रहल बड़े, उनका के विरोध करके पार्टी से निष्कासन भय रहे। ध्रुव गुप्ता जी के विरोध भइल, अन्य बरौली में मनोज तिवारी जी के पार्टी में विरोध भइल। लगातार ये प्रकार के बयान नुकसान दे सकता विधानसभा चुनाव में, चूंकि मुंह पर विधानसभा के चुनाव। जी निश्चित रूप से ई कार्यकर्ता के मनोबल के गिरावे वाला ई बयान बा, आ एकर हम कड़ी निंदा करता नहीं कि नेता के पुत्र मोह में ना रहे के चाहिए। अब भारतीय जनता पार्टी के तरुआ देखते बने कि परिवारवाद पर हमेशा यशस्वी प्रधानमंत्री जी बोलत नहीं। बहुत दिन हो गई एक ही आदमी के 9 बार 40-45 साल से एक ही आदमी के विधायक बना के राखल कहीं से अच्छा नहीं खेलागत, उम्र भी हो गई बा, ये पर पार्टी के भी निश्चित रूप से विचार होखे के चाहिए। मित्रता भाई अभी वहाँ के बड़ बेटा से जी ना मित्रता नहीं खे, कौना बात के लेके कोनो बात विचार भी नहीं खे, वैचारिक मतभेद बा, अलग अलग सोचे के अपन क्षमता बा। जैसे कि जो घर के गार्जियन होला ओकरा सब लोग के लेके चले के चाहिए। तो चलिए नमस्कार प्रणाम। अभी हम पहुंचल बानी गोपालगंज जिला के बरौली विधानसभा क्षेत्र में बानी सर, हमारा साथ में बानी राजू सिंह जी। इस तमाम बातचीत हुई रहा सबके बता दी कि लगातार 2011 से 2021 तक जिला पार्षद रहल बनी राजू बाबू, और लगातार राजनीति में सक्रिय रहल बने। रुआ सबके बता दी कि अभी वर्तमान में भाजपा के विधायक बाने बरौली विधानसभा क्षेत्र से राम प्रवेश राय जी। वहाँ के द्वारा खुलेआम ये बात के कहल गई बा कि हम राजू सिंह के जिला में पदाधिकारी ना बने देहनी, कोई गो उच्च पदाधिकारी लोग से हमारा बात विवाद भी भई, लेकिन हम ना बने देहनी। लेकिन ओकरा बावजूद रुआ सबके बता दी कि राजू सिंह जी प्रदेश कार्य समिति के सदस्य बानी, बैकुंठपुर विधानसभा क्षेत्र के प्रभारी भी बानी। तमाम बातचीत करे सन खुलेआम ये प्रकार से अपने ही पार्टी के कई गो मतलब कि कार्यकर्ता के बारे में रेत तोकार करके विधायक जी के द्वारा संबोधित कल गई बा। राजू बाबू का कहे मामला पर हम निकाल बने सन, स्वागत कराओ। बहुत बहुत धन्यवाद रुआ चैनल भोजपुरिया झकोरा के आ अमरजीत गिरी जी रुआ के कि रुआ अपन समय निकाल के हमरा लगे नहीं। कैसन बानी? ठीक बा, सब बढ़िया चलता है। बानी में कौन पदाधिकारी जिला में कि प्रदेश में बानी? देखिए अब तो एगो साक्षात्कार माननीय विधायक जी के द्वारा आई रहे, जौन हमू सुननी, हमरा सुन के अच्छा ना लगल कि एगो जे सम्मानित पद पर बा, अजय बरौली के 4 बार प्रतिनिधित्व कैले बा, अभी वर्तमान में भी कर रहल बा, जे मंत्री रहल बा ओकरा मुँह से अपना पार्टी के कार्यकर्ता के प्रति इतना नकारात्मक सोच बा, ई तो सीधे सीधे हमरा लगता कि कार्यकर्ता के मनोबल गिरावे वाला कुत्सित प्रयास बा। केहू भी जिला कमेटी में रही तो पार्टिए के काम करी, संगठन के काम करी। ये में केहू नेता के केहू विधायक के हस्तक्षेप ना करे के चाही। कोनो भी दायित्व केहू के मिलेला तो ओकरा मेहनत पर, ओकरा परिश्रम के आधार पर मिलेला। जिला के कमेटी तय करेला, ओमे दूसरा केहू के इंटरफेयर ना करे के चाही। हमरा अच्छा ना लगल विधायक जी अगर हमरा प्रति इतना खराब सोच बा, जबकि हम माननीय विधायक जी के हमेशा मदद कैले बानी, हर तरह से मदद कैले बानी। लेकिन एगो तकलीफ ई बा कि बरौली विधानसभा में जे भी कार्यकर्ता भारतीय जनता पार्टी के अपना के निखारे के प्रयास करेला, जनता के सेवा करे के प्रयास करेला, संगठन के मजबूत करे के प्रयास करेला, तो माननीय विधायक जी के ही अच्छा ना लगेला और ओकरा के कहीं ना कहीं या तो पार्टी से हटवावे के प्रयास करीले, या कहीं ना कहीं ओकरा के मानसिक रूप से कमजोर करके प्रयास करीले। ऐसे कार्यकर्ता के तो अहित नहीं हो पावत, ऐसे कि हमरे के प्रयास करने की जिला कमेटी में ना रहस। लेकिन अच्छा जानकारी रहे कि यहाँ का प्रयास कैले बनी, हालांकि अभी आके सोशल मीडिया पर बयान दिले बनी, ओ बेरा जब राहुल विरोध कैले रहने जिला में तो जानकारी रहे? जी हमरा सब जानकारी रहे, जी, लेकिन एगो हमनी के मर्यादा बा। हमरा ये सब पता रहे कि माननीय विधायक जी के द्वारा हमार विरोध कैल जाता, तो हमरा खुशी भइल कि चल विरोध करतनी एगो कार्यकर्ता के, तो उससे हमरा कोनो तकलीफ नहीं है, कम से कम वहाँ के आत्मा के शांति मिले के चाहे। अच्छा भइल हुई और वहाँ के ये से विरोध करतनी, हमरे विरोध नहीं कैले, पूर्व में भी बहुत लोग के विरोध कैले बानी। चितलाल प्रसाद जी भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता रहल बड़े, मंडल अध्यक्ष रहल बड़े, जिला के पदाधिकारी रहल बड़े, उनका के विरोध करके पार्टी से निष्कासन भय रहे। ध्रुव गुप्ता जी के विरोध भइल, अन्य बरौली में मनोज तिवारी जी के पार्टी में विरोध भइल,
बहुत लोग के बरौली में जितना कार्यकर्ता जौन संगठन ला पार्टी ला जी जान झोंक दिले, सब लोग पार्टी से धीरे धीरे विधायक जी के द्वारा किनारा कर दिहल गई। ऐसे विधायक जी के खुशी मिल सकता, लेकिन ऐसे भारतीय जनता पार्टी के संगठन के तो अच्छा कार्यकर्ता जब ना मिली तो ऐसे तो क्षति हुई। लेकिन राजीव बाबू एगो सबसे बड़ा सवाल बा कि चुनाव के समय चल रहा बा, चुनाव एकदम मुंह पर खड़ा बा, और इस समय में अपने ही पार्टी के 4-5 गो कार्यकर्ता लोग के बारे में ये प्रकार से बात कल कि हम विरोध कोई नहीं, ऐसा विरोध कोई नहीं कि ना बने देहनी बैकुंठपुर के विधानसभा के प्रभारी बनले, भले राजू सिंह अपना दम पर जाकर के प्रदेश में प्रदेश कार्य समिति के सदस्य बन गए लोग, लेकिन विरोध कोई नहीं, वहाँ के तो खुलेआम की बात के कहता नहीं, और उस समय में जबकि चुनाव एकदम मुंह पर बा। एक चीज बताई गिरी जी, वो पार्टी के पदाधिकारी बानी, पार्टी के नेता बनी, वहाँ के विधायक बानी। देखिए गिरी जी, हमने के खून में देश सेवा अब पार्टी सेवा भरल बा, एमे कहीं केहू अब पद ला हमने के काम नहीं से करत, बिना पद के भी आदमी काम कैले बा। हमने के जे दादा स्वतंत्रता सेनानी रहे, देश के आज़ादी ला अपन सर्वस्व कुर्बानी दिलक, ओकरा कोनो पद ना रहे, उहे खून हमरो में बा। पद रहे ना रहे, पार्टी के विस्तार ला, सनातन के आगे बढ़ावेला, हिंदुत्व के जन जागृति फैलावेला हमने के अनवरत भारतीय जनता पार्टी के काम करत रहे सन। अब रहल बात कि हमरा बारे में का सोचता, विधायक जी के हमरा प्रति का गलत सोच बा, ये तो हम ना बताएब, लेकिन हमार सोच विधायक जी के प्रति एगो गार्जियन वाला बा, एगो अभिभावक वाला बा, आ उहों के हमरा प्रति या अन्य कार्यकर्ता के प्रति गलत भावना ना रखे के चाहिए। जैसे वहाँ के एगो चैनल पर देखनी हम कि हमने के जिला अति पिछड़ा के जिला अध्यक्ष अरविंद महतो जी के खिलाफ भी वो टाइप के भाषा के वो टाइप के भाषा के प्रयोग ना होके के चाहिए। अन्य बहुत लोग बा ओकरा खिलाफ पार्टी के कार्यकर्ता रहल बा, अभी भी बा, खैनी के खेत में चलिए, ओकरा खिलाफ भी ना बोले के चाहिए, सबके सम्मान देवे के चाहिए। मतलब एक चुनाव के समय बा, चुनाव मुंह पर बा, इस समय में विधायक जी के बयान कितना मतलब कि नुकसान कर सकता? देखिए नुकसान तो अरुआ खुद सुन ले होके भैया, क्षेत्र के लोग सुन ले बा तो ओकरा खुद तकलीफ लागल बा। हमने के तो ऊपर काम करी ले, सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास, जो यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नारा बा, ये पर काम होके के चाहिए। जे विरोधी बा ओकरो के प्रयास करे के चाहिए कि हमरा लगे आओ, पार्टी के काम करो, संगठन के काम करो। भारतीय जनता पार्टी एगो बहुत बड़ा परिवार बा, आ ये परिवार में अगर केहू नाराज भी बा तब प्रयास करके ले आवे के चाहिए। तो लगता कि ये प्रकार के बयान नुकसान दे सकता विधानसभा चुनाव में, चूंकि मुंह पर बा विधानसभा के चुनाव। जी निश्चित रूप से ये कार्यकर्ता के मनोबल के गिरावे वाला ये बयान बा, आ एकर हम कड़ी निंदा करता नहीं। ये टाइप के बयान केहू सम्मानित व्यक्ति के मुंह से ना आवे के चाहिए। और दूसरा बात कि भारतीय जनता पार्टी के तरह जानता नहीं कि परिवारवाद, केहू नेता अब अपना परिवारवाद के आगे बढ़ावता, ऐसे कार्यकर्ता के भी मनोबल गिरता। विधायक के, एमपी के, नेता के तो पूरा क्षेत्र परिवार होला, बिल्कुल सब लोग के साथ लेके चली। पद कोई मायने थोड़े रखता, ऐसा करें कि रुआ जहाँ जाई तहाँ और सम्मान होखे और रुआ के लोग इज्जत करे, वो हिसाब से अपना के ढाले के प्रयास करे के चाहिए। रहल बात हमार, तो हम तो एगो कार्यकर्ता बानी, हमरा जौन दायित्व मिलल बा ओकर बखूबी हम निर्वहन करीले। बैकुंठपुर के विधानसभा के प्रभारी के रूप में भी हम काम करीले, आ जौन भी कार्यक्रम पार्टी के आवेला बरौली विधानसभा में भी हम बढ़ चढ़ के हिस्सा लेवे नहीं, काम करीले, दिन रात मेहनत करीले। अभी भी हम आइल बनी तो क्षेत्र में जौन हमनी के मतदाता पुनरीक्षक कार्यक्रम के चलता, ओकरा के भी हम जाके घूम के देख के जनता के बता के तब आइल बनी। तब देखिए केहू भी नेता के पुत्र मोह में ना रहे के चाहिए। अब भारतीय जनता पार्टी के तरुआ देखते बने कि परिवारवाद पर हमेशा यशस्वी प्रधानमंत्री जी बोलत नहीं, तो हमारा जहाँ तक लागत है एगो पिता के नाते ये हो सकता, पुत्र के प्रति प्रेम बढ़ सकता, लेकिन भारतीय जनता पार्टी ला लाखों करोड़ों कार्यकर्ता पुत्र के बराबर बाड़े, भाई के बराबर बाड़े। अब भारतीय जनता पार्टी निश्चित रूप से ये बरौली विधानसभा के सर्वे कराई, हर तरह से आकलन कराई, कहे कि अब की बार 200 पार के विजन पर हमनी के काम करे के बा। बिहार में 200 पार
200 से ज़्यादा सीट जीत के एनडीए के सरकार बनावे के बाद ऐसे एक एक चीज़ पर विचार करके यहाँ के कार्यकर्ता भी काम करी हैं और संगठन भी काम करी। के आई कार्यकर्ता के बेटा? देखिए हमारा तो लागत है कि कार्यकर्ता के ही मौका मिले के चाहिए, तभी लाखों कार्यकर्ता के मनोबल बढ़ी और नया ऊर्जा नया जोश के साथ बरौली के विकास हुई। और निश्चित रूप से जहिया कार्यकर्ता के टिकट मिल जाई, जहिया टिकट मिली वो दिने भारतीय जनता पार्टी के वो कार्यकर्ता चुनाव जीत जाए। कैसे लागत रहा का है? निश्चित लागत कहे कि बहुत दिन हो गई एक ही आदमी के 9 बार 40-45 साल से एक ही आदमी के विधायक बना के राखल कहीं से अच्छा नहीं खेला लागत। उम्र भी हो गई बा, ये पर पार्टी के भी निश्चित रूप से विचार होखे के चाहिए। कितना विकास देखा था निरहुआ विधायक के द्वारा? विकास तो भैले बा, एकरा के हम ही ना कहम कि विकास नहीं खे भाई, लेकिन बहुत विकास करे के आवश्यकता बा। जौन बरौली के आम आवाम की इच्छा बा कि बहुत विकास होखे, बहुत कुछ बा, सैकड़ों विकास के जरूरत बा। वो चैनल के माध्यम से बताए तो बहुत समय लगी, ऐसे बहुत काम। बरौली के विकास नहीं केवल जौन चाहे जौन आप रेशियो में विकास होके रूप से बहुत विकास करे के जरूरत बा। जौन हमरा लागत है कि जौन अब की बार सरकार बनी तो निश्चित रूप से बरौली के विकास हुई आ बरौली कोनो भी विधानसभा से पीछे ना रही। निश्चित रूप से बेटा से मित्रता रहे एमे कहीं दूर आए नहीं है। अभी मित्रता बाकी ना अब तक हमरा लगता है कि 15 साल हो गई मित्रता बा अभी वहाँ के बड़ बेटा से जी ना मित्रता नहीं है। कौना बात के लेके कोनो बात विचार भी नहीं है, वैचारिक मतभेद बा, अलग अलग सोचे के अपन अपन क्षमता बा। विधायक जी के सोचे के अलग तरीका बा, हमार सोचे लेकिन वाला उनके मित्रता के बारे में विधायक जी के जानकारी बा कि हमरा बड़ बेटा के मित्र हमन राजू सिंह। मित्रता बा, लेकिन अगर मित्रते रुआ जानत रहने कि हमरा बेटा के मित्रे रहे और तो वही हिसाब से तो हमरो संगे व्यवहार करे के चाहिए। तो रुआ जौन व्यवहार कैनी एगो कार्यकर्ता के प्रति विरोध कैल बेटा के मित्र के प्रति, तो ये सब अच्छा संदेश नहीं है। ये सब बयान पूरा बरौली के लोग या बिहार के लोग देखता आ कहीं से बयान के उचित नहीं है ठहरावत। ऐसे कि जे घर के गार्जियन होला ओकरा सब लोग के लेके चले के चाहिए, वो सब प्रक्रिया ना भइल। अच्छा बा, कोनो बात नहीं है, राजनीति में कुल ही होत रहेला, पक्ष विपक्ष रहे के चाहिए, एला कोनो दिक्कत नहीं है।